हेलो आज बड़ा दूर कर बेरा कर बाद में ईद मेला कर आयोजन हमरे मन करीला। हमरे कर बीच में एखन जो बैठल हमरे कर दीदी और छुआ मन बहिन मन है, हमरे बैठे के लिए नहीं आई, अब नाचे कर समय आई जाए। अब सिर्फ नाचे कर समय है, तनी देरी कर बाद में अंधार हो जाई, अंधार होल कर बाद सब कोई अपन अपन घर चल जाब। का सही बात है? तो अब सिर्फ नाचना है, ठीक है? इन्हें से भी अब सिर्फ नाचना है, एंजॉय करना है बस। हमरे कर बीच एखन हमरे कर भाई आवे वाला है लक्ष्मीकांत जी। डुएट गाना है हमरे कर बीच बिंदेश्वरी और लक्ष्मीकांत कर। हमरे कर फुल एंजॉय करना है। हमरे सिर्फ यहाँ पे अगर कार्यक्रम करे आयोजन करे तो एंजॉय करे के लिए हमरे कर दादा मन भाई मन एंजॉय करा, ठीक है? सिर्फ और सिर्फ एंजॉय। चलो धन्यवाद। हेलो हेलो स्टेज में आकर प्रयास नहीं करना है, क्योंकि पूरा मैदान खाली है, हमरे कहीं से भी अपन एंजॉय कर सकीला। चलिए हेलो, सबसे पहले आज के इस कार्यक्रम में आवल गोतिया हमार जिला परिषद बड़ भाई श्री पवन जी बिशनपुर और हमार बिशनपुर से ही आवल हमार मुखिया सुशील मुंडा जी, उमन कर विशेष रिक्वेस्ट है कि हम बिंदेश्वरी से जुगल गीत होना चाहिए, तो उमन कर हम जो ख्वाहिश है फरमाइश है उके पूरा करे के कोशिश करत ही, तो ले हमरे मन बहुत दिन पहले ही गीत के गाय रही बिंदेश्वरी से, जन्म जन्म निभावे पहला प्रीतिया के ना तोड़ावे जन्म जन्म निभावे, ये गीत के लेके आवत ही, तो ले रे हे जोड़ी जन्म जन्म निभावे पहला पीरितिया के ना तोड़ावे अरे हाय ना भुलावे जन्म जन्म निभावे पहला पीरितिया के ना तोड़ावे अरे हाय ना भुलावे जन्म जन्म निभावे।